एक जानी तो अठे ही पड़ियो। बीने हेलो करियो ने उठियो। तो जान के जान भाई रोगी, थाने कोई गायां को धाड़ो टूट गयो। तीन फेरा खाया, रवाना हुई। दे मैंने बता री साहब, काली पीली। उस इंसान की हेलो को करी मैंने। चलो। अब तो बैण को रेडा आगलो पकड़ छोड़ियो जो कठे ही दो दे दो तो आई जान दे कोई टकरियो न टकरायो आपरो ही दो। कोणू आई। कोणू आवते कह्यो, हाँ, सामर। शरीर लपेटण खातर। भांग अमल करो, कुंडिया हुई घोटो। घोट घोटार ले लेवा री हुई ना के बेटी के बाप री पड़का करे। अर घोड़ो खांचर लेर बुओ और देख्यो। बूढ़े जी री माँ। आगे बेटी से काटा क्या जगे, ट्यूबलाइट जगे थी। दासी ने मेली के जा, दे मैंने, के थाने बुलावे डोढिया रावळे माजी। जार के दे माजी थाने बुलावे माजी डोढिया रावळे। घोड़ो बांध किया। पैदल कहणो को लोग था। बोलो मासा। के डेमा दीसे मन थारी राती पीली आंख। पेमल मत देई, लंबी कांचली। ते मैं तो बोई तो मैं दूसरी में भी नहीं मारन जावा। जण क्यो माजी करो थे मन भोले री बात। रिपिया हूँ काई ब्यालो ब्याज, काई पाबू हूँ प्यारी पेमा डावड़ी। पाछो कह्यो, हुणो डेमा मारे मन री बात। राखजो मारे हाथां वाली लाज, नुगरे रे चढ़ाया मैं चावल दई सेव रे। मारे हाथां री लाज तो राखी। पछे डेमे कह्यो, माता करिया थे गजब घणेरा अन्याव। पण भाला री इणिया में नुगरो टाळ। भाला री इणिया में नुगरे बचा। करिया अन्याय। अरे बेटा, पकड़ जठ बीने ठा हो भी हल्दी घाटी, अठी घाटी मांकर निकली जाम, अठाऊं नारे जगन ठा है के फड़ौदी मांकर निकली और कट कर निकली, अठाऊं नारे जगन ठा है के नागौर चौराहे निकली, इयां नाटो जगन ठा है के नाकाबंदी करा दो, नोखे करा दो, देश नोख करा दो। तो चरमणा तन भी ठा हो भी बठे कर गाय ले निकली। डेमणो बेटो गांव में पकड़ रानी ताश की जो जा घाटी में जा बैठो। और ना हुए गाय लेर गया जणा पकड़ लड़न ढूक्यो तो। और हगळा ने मार दिया, एक खाली आप खींची ने एक ही नहीं छोड़ियो, नंदोई ने, पावणे पावणे छोड़ गया हगळी ले। अनाऊ तो बरात ढूके है, अनाऊ देवल बाई रे गया, कह लो सा, लेवो थारी हाल हंभाल। गायां रा मेळो बाळक बाछड़ा। देवल बाई आपरी गायां हाल हंभाल कर कह्यो, एक मारे काणियो केलडो को आयो। कोनी आयो मारो काणियो केलडो। जण कह्यो के हमें इती गायां है 9 लख, ई रे माने एक रिगदो नी आयो तो पाबूजी महाराज डेमोर बोलिया भाई, छोड़ो। जण कह्यो, नहीं मानूं अधबीठी बात, का तो करती रथ रो बेलियो, अर का करती हुजरो हांड। हिरदे ना राठौड़ा री अधबीठा काम करने रा काम कोई नी। जण कह्यो भाई पार पड़े कोनी। जण अठाऊं गया पाछा जण आगे। एक ही खींची खांचा पे उठो गयो। बठाऊं लाया पाछो। पाछो लाया जण पछे वो खींची गांव को गयो ने क्या ला भाईड़ा जकी फौजा है जकी तो मार नाखी। वो ही दोई बीरो हो बुगल भाटिया में नानाणो खींची रो। ही दोई आपरे मामा कन गयो। कह्यो लारला सगळा गया मारीज, अर हूँ एक बच्यो, अर मदद करो। जणे बा बुगल भाटिया रा आया नी, बा बाहर कर दिनूंगे उठिया जण बाहर कर गेड़ो दियोड़ो हो कोड़ू हगले। जण विचार करियो भी फौजा अटैक तो कर लियो। कर लियो जण अतंदा टाइम मारे हगला भाई मापा लड़ा। जण अतंदा टाइम में कह्यो बाबूजी, के हुणो छतरी मारी बात, थे आगे मत लड़ो, थे कैसर राखो, ऊंचा वे ऊभी राख। देखो लड़ाई मारे ढाल तरवार री। जद पड़िया धरती में सपना हतावणा काळ, जद घोड़ी रे दाणे ऊंदो रा पाळिया। हमें थे म्हारी एक चटक तो देखो। जणे चांदा रे डेमा र हल्दी ए भिड़ ढूकिया, भिड़ता भिड़ता ही बुगल भाटी रे हाथ रो पहल पुरत भालो इरे बूढ़े जी रे लाग्यो, बूढ़े जी सोपस कर गया। गांव पहल बूढ़ो जी मार गया। बाद रे मां पछे होळे होळे चांदा डेमा रे चारा बड़ा वांतर बारे आ गया। अरे एकदम घायल हो गया। घायल हुआ जणे पछे डेमे कह्यो के लिछमण देव, हमें घोड़ी ने धोरे ढाळ भीलां आयो बार। ए 120 भील हा, पूरी गैंग। हमें छतरी घोड़ी ने धोरे ढाळ, हमें भीलां आयो बार। भील हमें दबिया परा। पछे कोई तो कहे बाबू जेठ मारीजिया र कोई कहे घोड़ी लेर आकाश में चढ़ गई। वो मोड़ियो ले परा पाछा आथणा घरे आया, मरिया खपिया ने लाया। जण पछे अठाऊं लेर कियो भई हगळी सतियां हुआ, देखो, ओ बठे लेर जाओ। जणे देवासी अठाऊं चढ़ियो हरमल अठाऊं टोडी होडा। जणे हुरजू के आगे भी सुए ने देख्यो, सुओ तो आपरो कलमाई गयो होडी। जण कियो, सुआ उठो चूण चुगो, हुई परभाते री टेम। चूण चुगो दूध पियो करो किलोळ। म्हारे समदा ने कुसर क्यां बोलियो? भाई तो ये कुसब कियां चावे? अन नस नाखो, अन पड़ जा, अन पांख्या पड़ जा। उठ सुआ दूध पियो करो चूण चुगणी टेम, परभाती में करो किलोळा। म्हारे खमदा ने कुसर मत बोल। नी तो ऊंधो टेराऊंली हरिये नीम रे, थारी नखलियां कढाऊंली खाल। सुआ म्हारे समदा ने तू कुसर मत बोल। तू या कुसब मत चाह ना। पाछी ऊंची चढ़ देखियो जण आगे बेटी रे बाप रो कांकड़ में करलो आवे हो, ओटी बावे हो ललड़ कामड़ी। पाछो होडी विचार करियो, काई कह्यो कि का तो जावे कोई सासू रे जमाई, अर का जावे कोई बहनड़ रे भाई, तो करले ने बावे ललड़ कामड़ी। तो भी थोड़ी घणी राखी जी तो करलो तो मारे ही पोळ आगे ले जार सब देखियो ही। देखियो जण कियो सा ओ तो हेम मोड़ियो, छतरी आ गया काम, सतियां ही हुणो वे जणे। सतियां हुण का तो रेडी के। बेगा बेली जोता पर आ पुगो। तो पछे हीकां बाड़िया तो देवे ही बापड़ा। तो हीक दीनी अर कियो हूँ सती हूँ। बेली जे पूगी जण, पूगी जी ते हगळी बूढ़े जी री घराळी रे हगळी गूंजे माथे सतियां हुण खातर गी परी। गी परी बा बेली जार रुकी। बी जेठाणी ने बतलाई। को जेठाणी जी करो थोड़ी 2 मिनट री जेज। हूँ देख आऊं थाने देवर रा महल माळिया। गहलोत राणी कियो, सतियां हुण नी टळे टेम। इतो तने महल माळिया री शौक होती तो देवर रे हागे ही आज आवती। म्हारे पेट पंदाळ जलमायो बाळू, घणो नहीं वे माऊ खटाव। भाई म्हारे बच्चो हो 7 महीना रो पेट में, जको पेट पंदाळ परो और मैं देवलबाई ने दे दियो, तो मैं हूँ घणी जेज ऊभो रही जको। ते देखे तो महल माळिया भटके ही देख्या। अने गूंजे माथे होगी सतियां। जणा देवलबाई ने जावता गहलोत राणी कहर गया कि भुआ जी रे पुगा दे। तो भुआ जी पाळ ले। देवलबाई कियो, म्हे तो चलते गोळा में इने कठे टाबर माऊ काऊं पड़े। तो झंडो जी नाम यो हो कि पेट पंदाळ जलम्योड़ा। तो के ठीक। जण बठे गया भुआ जी कने लेर देवलबाई। जण कियो, भोळी करो देवलबाई, मन री बात। के थाने ओ पीर रा रूंखड़ा बताई, कांचलियां कराही। जण कियो, बैरियां रे जायोड़ा बैरियां में ना खटे। भी आने मिनखां रा बैर है, हाळे बेने। ओ बैरियां रो टाबर है, बैरियां में खटे कोन। थे इने पुगो ननाणे। जण पुगायो अठे, गहलोतां रे। नानी पाळिया। झलड़ो जी ने। झलड़े जी ने। झलड़े जी ने नानी पाळिया, मोटा करिया। पछे काई करता के टोघड़िया चरावण जावता नी 7-8 साल रा। जणे बठे महल माळिया घर कोलिया बणावता, टाबर बणावे भी है। बणावता आप तो बणतो राजवी। लारला आपरे मामा का भायां बुरा टाबर हा नी, जकां ने राखतो आडा हिरदार। अर बांने केतो थे टोकरिया केरो। छोरा केयो, म्हाने तो के भाई हम दो ही तो है, माँ बाप बाई रो है, आपणे भाई रो लाड राखणो, नानी लाड राखती। ऊपर तो कांई करियो, कुचमादियां रा कुचमादी वे। तो कांई करतो के बाण चलावणा हीक्यो, आगे भालोड़िया दे दे जको, आवे जकी रो घड़ो फोड़, आवे जकी रो घड़ो फोड़। जद घड़ा रो ही फोड़ो होतो, लावे कांई घड़ा। जण जार नानी ने पूछ्यो, म्हारा माँ बाप कुण है? के म्हे हां तो। के बा भी हगळी कहाणी बताई। के कोळू रो मरे, ई फलाणकी दोईतो। मर गयो, घड़ा फोड़े, म्हे करां कांई? अड़चट लियो जण कियो भाई थे कोळू रा राठौड़ हो। तू बूढ़े जी रो बेटो है। तो म्हारे माँ और बाप, थारो पाबू हा काकूजी, पाबूजी, बहन, थारो पिताजी, हगळा ने खींचिया, खत्म कर दिया। थारा फूफो है जका आज मौजूद है। हगळी बात पूछ बैठा हूँ। कियो हूँ नानाणे जाऊँ? के ना बेटा जाऊँ, म्हारे गांव जाऊँ? के गांव जावणो को। बी टाइम नानी जावणो को जिन पतो बठाऊँ गड़गड़ी तो आयो कोळू। कोळू आयो पाळो, कोळू आ पर बूढ़िया दूढ़िया ने अठी बठी पूछ्यो, पूछ्यो उनके भाई वार्ता तो आयोड़ी है। बो मार दियो खींचिया। खींचिया रा गांव पता नाम बता दिया। पछे देख्यो के म्हे आपां हीदा धालिया कांई हुई, कई कई वचन तो लेवां। जणे गया जो गोरखनाथ जी तापता हेंगाळ। हेंगाळ गया, गोरखनाथ जी रे जार पगां पड़िया। आठ पोर बठे 2 दिन रिया। यार गोरखनाथ जी ने कियो, मने चेलो मुड़नो पड़े। गोरखनाथ जी कियो, तू टाबर है, 8-9 बरी अवस्था में। अजे चेलो मोटो हुई ने तने मूंड ले। के नहीं, चेलो मूंड। जण बां धमकायो के छुरियां दीसे, कानां रा मांगर काढ हां। फिर कल कनी। पछे हूँ तने चेलो जद मूंडूं के थारे कानां में दूध रा धारोळा आवे। जे कानां में लोही आई गयो नी तो हूँ चेलो मूंडूंला कोनी, पीड़ वेली जकी पाक दी, एक अंदर मांगर थुरुल काढ देवां। तो भले की आवे, लोही आवे तो बन गए मूंडिया मती, दूध आवे जण मूंड लिया। डर डाकर मन की कोनी। तो आपरा जतर बैस गया है। गोरखनाथ जी कानां मांगर छुरी काढी का दूध रा धारोळा छूट्या। दूध मांगर काढी का दूध रे छूट्या। मदरा पैरा लिया है, विशेष चेलो रब लियो है। थर पर कहो, बोल चेला। के बोलूं कांई, बाप काके रो पैर। जण जको खींची हो ना, जको पांचवीं पहलो चेलो हो। पछे ओ 51 थे रूपनाथ जी। जण गोरखनाथ जी कह रे कर जाए न्याय, वो तो म्हारे हगळा पहली चेलो वो ही मूंडड़ो। खींची। खींची। पण हम धंधा कह दी कि भाई मांग, तो जा थारी जीत है। जणे अठाऊं बण साधु जा पर और खींचा ने शमशान हा नी, बठे आपरो धूणो घाल लियो है। अब अठी बठी, अठी बठी रांदे पतो करियो, बेटो पतो हुयो कोनी। बस कोई तमार घणो ही पूड़िया ख्यांति घणा के और तो कोनी रे, कोई राठौड़ा रे कोई तू थोड़ो रेवड़ो है नी। उसके ढालो तो वो यार चेहरे में तेरे बाबूजी बूढ़े जी रो आवे। यार, यार। मोत कन बापड़ो कोई और ही है तो साधु बणियोड़ो। बा चर्चा हुणी किण? मारे बुआ जी। अन बुआ जी रात ने आधी एक रात रा पकड़ शमशान किया। किया तो भाई बुआ जी बार बार फिरे, बुआ जी बेटी घूम गया। जण कह रे घूम मती, मन तू राठौड़ा रो बीज लागे। जण कुण, बुआ जी? तो बुआ जी बैर लेवण आयो, थे राठौड़ा री बेटी हो। जण कियो, आप तो 2 किलो लिए ही मीट, किलो लिए ही दूध। आज ये जो कुतिया है बारे, बाने मीट नाख दे। आगे सांप सपणी है, बाने दूध मेल दे। आगे सिंह है बांझोड़ो, बीने मीट नाख दे। आ ले चिट्टू मूंदड़ी, आगे बीरो जको महल है ना हूणो खींची रो, वो हगळो काच रो है, तो तने हगळो संबंध ही दीसेला। तो तने बे बेटा मूंदड़ी नाखी तने थापड़। नशे में गलतो रोवर हुए आज ही। अने बे दिन आ बात है चौदस री आथरणा री, आ पाछी बात है दूजोड़े दिन अमावस री आथरणा री। महाराज ने अगला भेद वगैरह दियोड़ा हा, लेर गयो ने कुछ कान पूछा, पहली भी यार पिंडू फेंक दियो। कुछ तो बीने खावण ढूक गया, आगे गयो और का सांप सपणी आगे बाने दूध घाल दियो, कि आप दूध पीण ढूक गया। आगे सिंह होगा भी पहला ही वो आगे करोड़ो हो गया। क्योंकि हुरमावे जानवर, वो भी इंदा की वो खावण ढूक गयो। आगे खोल किंवाड़ देन आगे बेटी रे काढ़, हगळो जळ कार दीसी पाणी विची। बा मूंदड़ी कन बुआ जी री दियोड़ी बा फेंकी, बाजी जण का है तो काच रो। जण जार दे छाती में गोडो और कण रे राजपूत ने कहे बतलाए बिना मारणे रो नेम हो। जण कियो रे कुण? के राठौड़। लारे बुआ जी लारे निकरा गया। जण पाछे बुआ जी बणो कह्यो के भोळी भोळी रे राठौड़ां थारी कौम, अज बैरियां हूं बातां करो। तो थारे बाप राठौड़ भोर जी मारी तने अर मने दोनां ने। चल बस बाबूजी। ठोकी कटारी बाढ़ी हीस। हीस बाढ़ लेर पाछा पैड़ा नीचे आया जण बुआ जी कह्यो के भतीजा हीस देवो म्हाने बगसाय। ये दिनों के सती हो सा। के बुआ जी सती हो तो वा कुंड लेगरी लार धड़ पड़ी। शेष तो राठौड़ रमता ही जाए। वो फागण महीनो हो। अन बटाऊ पर दड़ी देतो देतो हीदो पछे गुरुजी रे ढूक्यो को हेंगाळ। हेंगाळ ढूक्यो जणा वो परिया हुई के, "ए, नुगरा, मुंडो मत बता मने।" जब बता गुण बल जा ऊबा रह्या बठे। आप सही, सही। जब मिंदर है, बठे। मुंडो मत बता, आ तू ना रे मुंडो दीस जो। तो सगळे मिंदरा हूं अगुणे जार ऊबा रह्या तेरे। बठे पछे, आओ एक पग यां हो गया।